जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है सारिका सीजी ब्लॉग में। संगवारी हो, आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो। मोर तबीयत थोड़ा सा खराब हो गे हे, मैं स्वस्थ नहीं हूँ, मोला ना थोड़ा सर्दी हो गे, रात को बहुत लेट से सोए हन ता। और आज आए नवा पानी खवई हमर घर, तो चलो ब्लॉग में बने रहो। अभी ना सब्जी बनत हे मिक्स वाला कटहल सब्जी, और अभी मम्मी हा ओती रोट बनावत हे और मैं हा आटा गूंथहूँ अभी। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। कुछ बोलना चाहत हस? अउ हाँ संगवारी हो, आप मन ला हैप्पी गोवर्धन पूजा। अउ का हरे आज? कुछ कुछ हरे ना? बस हरे, आज यही बस हरे। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो, ठीक है। संगवारी हो, यहाँ पे जिमी कांदा बनत हे। पाँच ठो मिक्स रथे ना, तीन चार ठो ना? जिमी कांदा। कुमड़ा। तो संगवारी हो, जैसे कि मैं बताहूँ, आज हमन नवा खाथन, तो यहाँ पे पापा अभी पूजा करत हे। यहाँ पे देख सकथो आप मन, रोट भी बन गए हे। देख। संगवारी हो, आप मन कौन सा दिन नवा पानी खाथो, जरूर कमेंट करके बताहू। यहाँ पास पापा हा सब देवता धामी ला स्नान वगैरह करा के फिर से स्थापना करत रिहिस हावय। तो संगवारी हो, अभी मम्मी हूम जग देवत हे। त संगवारी हो, अभी मैं पूरी बनात हूँ ना, तो अंदर में पूरी बनावत हूँ। हाँ ना बेटा। हाँ ना दादा, पूजा कर डली तब खाबो। तो संगवारी हो, अभी पापा पूजा करत हे अंदर में, ओकर बाद हमन प्रसाद खाएंगे और नवा खाए के बाद ही कुछ खाए जाथे। तो अभी बज गे हेवे 12, मतलब सब चीज़ ला बनात बनात 12 बज गे संगवारी हो। लगभग सब चीज़ बन चुके हे। अभी यहाँ पास मैं हा पूड़ी चपकत हूँ और मम्मी ओती बड़ा बनावत हे, तो ओकर बाद हमन प्रसाद खाएंगे। देख सकथो संगवारी हो, ओती पद्मनी बनात हे। देखो संगवारी हो, अभी बड़ा बन गे हे, चूल्हा में बनिस हे, और एती सब्जी भी बन गे हे, पूड़ी तलावत हे। अब बहुत सारा वो बनाना है, लेकिन बस ये डेमो हरे। अभी वहाँ पास रखे हो, मैं फिर से तलहूँ। पापा बुलात हे, चल मैं जात, रुक। बड़ा बन चुके हे, बहुत भूख लगा संगवारी हो। अभी हम प्रसाद खान, अभी भी खात प्रसाद, तो मैं बड़ा खात हूँ, प्रसाद खा चुके हम। बहुत ज़्यादा भूख लगत हे, बाकी संगवारी हो, अभी शाम हो गे हेवे, मोला थोड़ा तबीयत खराब खराब लगत रहिस हेवे। आज हमन जैसे कि आप मन देखे हो, दोपहर में नवा पानी खाहन और ओकर बाद एकदम थकावट लगत रहिस हे संगवारी हो, काबर कि त्योहार के भी थकावट हावे थोड़ा से। तो चलो अभी हमन थोड़ा से फटाका वाटाका फोड़ेंगे सोचत रहे हन। तो चलो संगवारी एंजॉय करथन, काबर कि दिवाली में तो जब तक फटाका नहीं फोड़बे तब तक अच्छा नहीं लगे। तो चलो फटाका फोड़थन। संगवारी हो, यहाँ पे देखो रील्स बनत हे, छोटू भैया, पद्मनी, पूरा विथ फैमिली और विभू हे। संगवारी हो, दिवाली के दिन एमन ना जल्दी सो गे रिहिसे, मतलब लइका मन ला बहुत नींद आत रिहिस हेवे, तो जल्दी सो गे रिहिस, तो फोटो शूट वगैरह नहीं कराए रिहिसे। तो आज एमन फोटो शूट वगैरह करात हे, फटाका वाटाका जला के। तो संगवारी हो, यहाँ पे एमन फटाका जलावत हेवे, काबर कि कल हमन फटाका नहीं जलाए रहे हवन, तो थोड़ा बहुत फटाका बचे, बहुत सारा फटाका ले दे जला दिस हेवे, तो बचे नहीं है फटाका। ते हाँ। कुछ भी मत। नीचे में नहीं जलास? अब्बड़ अकन नहीं जलाऊं, थोड़ा जलास। मतलब पांच ठो सुरसुरी, मतलब एक ठो पैकेट में बहुत सारा रहते, लेकिन अनारदाना नहीं रहिस का? नहीं जलाऊं मैं। तो संगवारी हो, अनारदाना जलाबो कहत रहे, लेकिन खत्म हो गए है, काबर कि सबसे ज्यादा तो वेस्ट होते करे है लइका हा, जलाए वाला नहीं है, बस फेंकत गे है। नहीं करे, कहाँ से करे? हैप्पी दिवाली। गोवर्धन पूजा करके आए थे, हैप्पी दिवाली रे। अउ संगवारी हो, मैं ना एदे बस एला बस पहिनों, मैं सोचे रहेंव कि पूरा सीजी मतलब ना गेटअप पहिन के तैयार हूँ करके, लेकिन टाइम नी मिलिस हवे अउ थकासी भी लगे, मतलब टाइम रहिस लेकिन एकदम थकासी लग गे। आज बहुत सारा काम रहिस ता, एकर वजह से सोचेंव कि बस थोड़ा शौक पूरा करे बर एला पहिन लेथों करके। ए रानी के हरे, ओकर कन पूरा सेट हवे छत्तीसगढ़ी ज्वेलरी के। जल्दी आ, जल्दी आ। संगवारी हो, एला केहेंव किराया बताओ ना, अगर होश उड़ गए तो यही बस खरीद सकिस किराया में, बाकी नहीं खरीद सकिस, नहीं पहिनिस हे। 2 रुपये किराया है संगवारी, अगर आप मन ला चाहिए तो बताना। मतलब एक एक ठो चीज के 2-2 रुपये किराया है। मैं 2 रुपये बस अफोर्ड कर पाहूँ, मतलब एकर बोले के मतलब है। इतना गरीब। तो चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहो। संगवारी हो, अभी बजत हे रात के 9:30, 10। सब कोई खाना खा चुके हे और सब कोई अपन अपन कमरा में जा चुके हवे। त्योहार के काम काज के वजह से सब कोई बहुत थक चुके हे संगवारी हो। दुकान उकान हे तो दुकान में अभी दिवाली में ज़्यादा बिक्री होथे ना, तो सब कोई बहुत ज़्यादा थक गए हवे। और मोर तो पूरा तबीयत ही खराब हो गई, जैसे कि आप मन देख सकते हो मोर चेहरा से। पहली सर्दी होइस हे, ओकर बाद थोड़ा से ना बुखार बुखार वाला फीलिंग आथे, तो मैं ना चेंज वेंज कर ले रहे हूँ साड़ी ला। तो वीडियो के एंडिंग नहीं कर रहे हूँ संगवारी हो, तो मैं सोचेंव कि वीडियो के एंडिंग कर देता हूँ। और व्लॉग बहुत छोटे से बने हे संगवारी हो, तो आप मन व्लॉग ला जरूर से लाइक कर दू, अपन संगवारी मन साथ शेयर कर दू। और एकर से पहली दिवाली वीडियो बने हे, ओला भी अगर आप मन नहीं देखे हो तो जाके देख सकते हो मोर चैनल में। संगवारी हो, मिलथन एक बहुत ही अच्छा वीडियो के साथ। वीडियो ला लाइक कर दू, चैनल में हो तो चैनल ला भी सब्सक्राइब कर दू। मिलथन नेक्स्ट वीडियो में, बाय बाय।